अखन अहाँ सब सुनि रहल छी मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। असरा देके जकल से आई बगोरिया, असरा देके जकल से आई बगोरिया, धना काटे नयले बतार कोरिया, धना काटे नयले बतार कोरिया। कले चल जाई भैया के घर कोरिया, कले चल जाई भैया के घर कोरिया, धना काटे नयले बतार कोरिया, धना काटे नयले बतार कोरिया। धना काटे नयले बतार कोरिया, बतार कोरिया। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआ। हम जनती ते दिन तोरे देती रे चप्पल कटवा के हम पर देती रे। हम जनती ते दिन तोरे देती रे चप्पल कटवा के हम पर देती रे। हमर करे रहे झकस जोरिया, हमर करे रहे झकस जोरिया, धन काटे नयले बतार कोरिया, धन काटे नयले बतार कोरिया, बतार कोरिया। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआ। बड़ा रोनी के दिल हमर टूट गइल, राइटर लव कोशिश से सत हमर छूट गइल। बड़ा रोनी के दिल हमर टूट गइल, राइटर लव कोशिश से सत हमर छूट गइल। आनंद अनुज करेला डोडो के गोरिया, आनंद अनुज करेला डोडो के गोरिया, धन काटे नयले बतार कोरिया, धन काटे नयले बतार कोरिया। असरा देके जकोल से आई बगोरिया, असरा देके जकोल से आई बगोरिया, धन काटे नयले बतार कोरिया।